कंधकोट भर सां ज़ोरगढ़ वारे इलाइक़े में सद्रहं वरनि जी नारी पाण शाख में ॿुॾी फोत थी वई नारी सफ़िया गोलो शाख में वेझण दौरान बुॾंदड़ मासूम ॿारनि खे बचाईंदे पाण ॿुॾी फोत थी वई अहिड़े इतला ते इलाइक़े वासियुनि पहुची नारी जो लाश ॻोल्हा बाद शाख मां कढी कंधकोट इस्पताल आंदो अस्पताल में नारी जो मण ज़रूरी कार्यवाई बाद वारसनि हवाले कयो वियो त मड़ घर पहुचण ते कोहराम अची वियो